बोल सच्चिदानंद भगवान की जय। बोले उमापति महादेव की जय। बोले हनुमंत लाल जी महाराज की जय। वर्णानां मनुजसंघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। विश्व के विशाल धरोहर मा समाए 195 देश, जेमा सबले बढ़िया हमर भारत देश। माँ भारती के विशाल हृदय स्थल मा, विशाल कोरा मा समाए 33 जिला ला अपन बाहों मा समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के हरियर कोरा मा बसे दया मया के सुघर गांव मोहारा के पावन चंदन कस माटी ला कोटि कोटि नमन करत आवो। रामचरित मानस जे सात कांड के गोस्वामी तुलसीदास जी एक अइसे दर्पण के रचना करिस जो सर्वस्व समाज में चरित्र के निर्माण करथे कि ये पावन रामचरित मानस के पढ़े सुने से मानव के जीवन में विश्राम आ जाथे। रामचरित मानस एहि नामा, श्रवण सुनत पावहि विश्रामा। आइए, आप हम सब मोह माया के संसार से दूर होके ये जीवन में परमात्मा के चरण प्राप्त करन। और जेकर पास जीवन में अथाह ज्ञान, अथाह शक्ति, अथाह बल, अथाह पराक्रम, सर्वस्व गुण जेकर पास हे, ते भी परमात्मा के चरण में केवल दास बनना चाहथे। अइसे हनुमंत लाल जी के पावन चरण कमल ला कोटि कोटि नमन करत कि एक मैं मंद मोहवश कुटिल हृदय अज्ञान, और पुनि प्रभु मोहि बिसारिहौ दीन बंधु भगवान। कथा किष्किंधा कांड के आय, बेरा कम हे, हमला बहुत दूर जाना हे और जतका कम समय में आप ला रामचरित मानस के, यूं तो रामचरित मानस सागर हे, गिरा व्यर्थ जल बीच समा, कहियत भिन्न न भिन्न। ये सागर के थाह पाना मानो हम सब चांटी अन, और चांटी कभू सागर के थाह पा सकथे? असंभव। और यही अबोध बालक आप सबके बीच बैठ के उही प्रयास करे के कोशिश करत हे। हम सबके मंदमती भाव ला आप सब स्वीकार करत, टूटी फूटी भाखा में राम कथा के कवि न होऊं न चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। आवो, ये कथा भगवान और भक्त के मिलन के आय, लेकिन देखो भक्त जब आथे जीवन में तो कहीं न कहीं परमात्मा, आज सुग्रीव नाम के जीव ऋषिमुख पर्वत में वास करथे, बाली रूपी बल से भय हे ओला, और जब आदमी के जीवन में भय होथे तो भय के कारण ही परमात्मा ला याद करथे। भय ही एक अइसे साधन हे जे परमात्मा से मिलाए के कहीं न कहीं प्रयास करथे। कइसे? सुग्रीव ल जब भय होइस त का करथे? सुग्रीव यानी जीव, जीव के पांच सचिव, क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। जइसे पांच तत्व ये शरीर के संरचना करे हे, इही हमर संरक्षण करथे। वइसने सुग्रीव के पांच सचिव हनुमंत लाल जी महाराज, जामवंत जी महाराज, अंगद, नल और नील। हनुमंत लाल जी बुलइस, कथे, "हनुमान, जा तो देख भला, दो राजकुमार आथे।" कथे, "कोन ए?" "हो सकथे बाली के भेजे हुए।" तो देखो, जीव ल सदैव ये काल रूपी बस से डर हे, और जे डर रथे, तिही सचेत होथे, और सचेत होथे ते परमात्मा तक पहुंचथे। भक्ति के सहारा लिस हनुमंत लाल जी महाराज के। हनुमंत जी साक्षात भक्ति आय, और भक्ति के सहारा जउन लेथे, ओकर नैया भवसागर से पार जरूर होथे। बोल सच्चिदानंद भगवान की। हनुमान जी ल भेजिस त हनुमान जी बुद्धि के दाता हे। अतुलित बल धामम भीम शैलाभ देहम धनुजवन कृशानु नाम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। अतुलित बल के धाम हे, अष्ट सिद्ध नव निधि के दाता, असवर दीन्ह जानकी माता, जेकर पास अष्ट सिद्धि हे, वो हनुमान जी महाराज। तो हनुमान जी आज भगवान के भेद ले बर जात हे। ये देखो, हनुमान जी अभी काकर सेवक हे तो कहे सुग्रीव के, और सुग्रीव कोन ए तो कहे सूर्य पुत्र हे, और सूर्य कोन ए कहे तो हनुमान जी महाराज के गुरु आय। और गुरु के पुत्र गुरु के समान होथे, ओकर सेवा करना ये गुरु के, शिष्य के दायित्व होथे। आवो, हनुमंत लाल जी महाराज परमात्मा के भेद जाने बर गे हे, अउ अपन आप ला कइसे भगवान के सामने प्रस्तुत करथे, सर्वस्व बात। आवो, हमला कइसे भगवान के सामने प्रस्तुत होना चाहिए, ये भाव लेके चलथन और मन वाणी पवित्र करके एक भजन के साथ आगे की कथा की यात्रा करबो। बोल सच्चिदानंद भगवान की जय। राम नाम भक्ति के दिया तैं जला ले। मन के मंदिर मा तैं राम ला बसा ले जी। गा ले तैं सिया रामा मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा। राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, मन के मंदिर म तैं राम ला बसा ले जी। गा ले तैं सिया रामा मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा, गा ले तैं सिया रामा मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा। राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, मन के मंदिर म तैं राम ला बसा ले जी। गा ले तैं सिया रामा मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा। हीरा कस तन हे तोर कंचन हे काया, राम नाम गा ले तैं अउ छोड़ मोह माया। हीरा कस तन हे तोर कंचन हे काया, राम नाम गा ले तैं अउ छोड़ मोह माया। जिनगी तोर संवर जाही, जिनगी तोर संवर जाही, लगन तैं लगा ले जी। गा ले तैं, गा ले तैं सिया रामा मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा, गा ले तैं सिया रामा मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा। जय हो। अंधियारी जिनगी मा हो जाही उजियारा, घड़ी दो घड़ी जप ले प्रभु के तैं माला। अंधियारी जिनगी मा हो जाही उजियारा, घड़ी दो घड़ी जप ले प्रभु के तैं माला। जिनगी तोर संवर जाही, जिनगी तोर संवर जाही, लगन तैं लगा ले जी। चलो, भजन के आनंद दोनों हाथ ऊपर उठा के ताली के संग लेवव। जेकर जेकर दू ठन हे हाथ, हे दाई हो ते मन दोनों हाथ ला उठाओ। नहीं हे वो काकरो कर। अजी ताली वो लोग नहीं बजाते जिनके जीवन में कोई गम होता है। ताली वो लोग नहीं बजाते जिनके जीवन में कोई गम होता है। और प्यारे मेरे राम लला के लिए तो तालियां वही बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होता है, दोनों हाथों में दम होता है। आवो दोनों हाथ ऊपर उठा, जोरदार जयकारा के संग भजन के आनंद। बोल सियावर रामचंद्र की। गा ले तैं सिया रामा मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा, गा ले तैं सिया रामा मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा। शरण म प्रभु सुघर सरग हे, तोरे चरण के आगू बिरथा ये जग हे। तोरे शरण म प्रभु सुघर सरग हे, तोरे चरण के आगू बिरथा ये जग हे। जिनगी तोर संवर जाही, जिनगी तोर संवर जाही, लगन तैं लगा ले जी। गा ले तैं सिया रामा, मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा। गा ले तैं सिया रामा, मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा। राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, राम नाम भक्ति के दिया तैं जला ले, मन के मंदिर म तैं राम ला बसा ले जी। गा ले तैं सिया रामा, मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा, मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा, मोर दीदी हो, गा ले तैं सिया रामा, मोर भैया गा, गा ले तैं सिया रामा। बोल सच्चिदानंद भगवान की जय। बोला, तुमन तो जय भी नहीं बोला। कसम खा का हो का? अंचलपुर वाले मन हे तो ताली नहीं बजा। चलिए, एक बार दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार जयकारा। बोल सच्चिदानंद भगवान की जय, बोल सियावर रामचंद्र की जय। तो हनुमान जी महाराज ल भेजिस, हनुमान जी बुद्धि के अपन पराक्रम मान के चलो। हनुमान जी ज्ञानियों में अग्रगण्य है और ज्ञानी कोन ला कहे जाथे? जे अपन बुद्धि के सदुपयोग करे, जेला ही सुमति कहे जाथे। और हनुमान जी महाराज विप्र के रूप धारण करिस, काबर जानत हे कि विप्र ते होई ना कारज हानि। और विप्र के रूप धारण, बाम्हन के रूप धारण करके भगवान कर गिस। लेकिन याद रखो दाई हो, मालिक हमेशा मालिक होथे, सेवक हमेशा सेवक ही होथे। सदा रहूं मैं रघुपति के दासा, जे सदैव परमात्मा के दास बनना चाहथे, वो हनुमान जी महाराज गिन और दोनों राजकुमार ला जब देखिस तो जानत हे कि ये परमात्मा हे, तो हाथ जोड़ के, एक तो बाम्हन के रूप और राह चलते अनजान व्यक्ति ला प्रणाम करना, वो भी झुक के प्रणाम करना। विप्र रूप धरि कपि तहँ गयहु, माथ नाइ पूछत अस भयहु। माथ नवा के पूछथे महाराज, आप कौन हो? को तुम श्यामल गौर शरीरा, और छत्री रूप फिरहि बन धीरा। कहे महाराज, आप मन छत्री रूप में दिखत हो, काबर कि आपके बांह में धनुष है और भुजा में धनुष, यानी छत्री के निशानी, लेकिन आपके जटा मुकुट देख के अइसे लगथे कि आप कोई साधु महात्मा हो। तो भगवान ला प्रणाम करके कहे महाराज, अउ ऊपर से एक बात अउ कि आप दोनों राजकुमार हो, एक झन बढ़िया सुंदर श्यामल हे, एक झन गोरिया हे महाराज। और ये धरती कठोर हे, कठिन भूमि कोमल पदगामी, कि कवन हेतु विचरन बन स्वामी। और अंत में जेन बात किहिस ते बड़ा अद्भुत बात कहे कि कठिन भूमि कोमल पदगामी। महाराज, ये धरती कठोर हे, पांव आपके कोमल हे, और कौन से कारण से स्वामी आप ये धरती में भी किंजरत हो? देखो, अनजान व्यक्ति कोनो ला स्वामी कहे तो बड़ा अचंभा लगथे। ये तो संसार में हर इंसान मालिक बनना चाहथे, दास कोई नहीं, सब ते सेवक धर्म कठोरा। सेवा के कार्य करना और एकर धर्म के पालन करना बहुत ही कठिन है। बोले सियावर रामचंद्र की। हनुमान जी महाराज कहे, महाराज, अब आगे फिर जेन बात ला पूछिस, वो बड़ा अद्भुत का कि जग कारण तारण भव भंजन धरनी भार, के तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। जग कारण कहे महाराज, ये संसार ला जेन रचे हे, है नी, तेकर कारण हे, त कोन ह रचे? त भगवान श्री हरि नारायण। कथा बहुत लंबा हे, समय कम हे, ओकर हिसाब से आप ला बता दो। भगवान नारायण मन में कल्पना करथे और भगवान अपन नाभि से कमल उत्पत्ति करथे, जेमे ब्रह्मदेव प्रकट होथे। और वही दिन से एक बात आप अउ हम सब हर एक ग्रंथ के पहली पृष्ठ में लिखे रहथे कि त्वमेव माता च पिता त्वमेव, यही परमात्मा पहली माँ है और यही परमात्मा पहली पिता है। और अंत में कहि देथे, भाई भी, सखा भी तिही हस और सर्वस्व तिही हस महाराज कहि देथे, जब नहीं कहि सके। काबर? जहां जहां देखा जाए तो अंत परमात्मा में ही होथे। बोले सियावर रामचंद्र की। तभे तो गोस्वामी तुलसीदास जी भी कहे कि हरि अनंत हरि कथा अनंता। ये अनंत शब्द का है? अनंत जेकर कोई थाह नहीं, जेकर कोई सीमा नहीं, जो असीमित है, वो अनंत है। तो हनुमान जी महाराज कहे, परमात्मा आप तो स्वामी हो। और भगवान हनुमान जी सदैव सेवक हे। अब हनुमान जी कोन हे? त हनुमान जी कोन? कि शंकर स्वयं केसरी नंदन, स्वयं देव आदिदेव महादेव, जोन भगवान श्री भोलेनाथ के 11वां रुद्र अवतार हनुमान जी महाराज। शंकर स्वयं केसरी नंदन, जेकर पास अतुलित बल हे, अष्ट सिद्धि हे, वो भगवान के थाह ले बर गे। अभी सेवक हे और सेवक सदैव मालिक के आज्ञा करथे, आज्ञा के पालन करथे। और वही भाव लेके आज हनुमान जी भगवान कर पहुंचे और सारा चीज अइसे पूछत हे कि ज्ञानी ही ये बात ल पूछ सकथे। आप कोनो आदमी ल नी जानो त थोड़ी ना कहि दो आप मोहारा रथव का, आपके नाम फलाना हे का। जे जेकर बारे में सर्वस्व जानत, अब ये परमात्मा के बारे में पूरा जानत हे। जग कारण, धरती रचने वाला केवल एक ही हे, भगवान श्री हरि नारायण, है ना? जग कारण तारण हो, ये संसार ला तारने वाला केवल आप हो का? जेकर चरण कमल से जेहि रज निकसी गंगा, है ना? जेकर चरण कमल से वो पावन गंगा निकले हे, है? तो कहे आप संसार ला तारने वाला भगवान हो का? कि भंजन धरनी भार, ये धरती के भार ला हरे बर आप हो का? और कि तुम अखिल भुवन पते, है ना, लीन्ह मनुज अवतार। जेन सुने हों कि मनु के पुत्र के रूप में जे धरती में अवतार ले हे अखिल ब्रह्मांड के नायक, आप उही हरो का कथे। त अतका बात ला कोन जान सकथे? जे ज्ञानी हे महाराज, है ना? तो ज्ञानी हनुमंत जी महाराज तब भगवान कथे, वो बड़ा अद्भुत लीला करत हे कि कौशलेश दशरथ के जाय, हमर रचैया तो हमर ददा हे गा, राजा दशरथ हे। और कहे का कि हम पितु बचन मातु बन जाय, हम दुनिया ल का तारबो ददा, माता पिता के आज्ञा के लिए हम खुदे बनवास आय। दूसरा, हम का सकल चराचर के स्वामी रबो, हम तो इहाँ हरि निश्चर वैदेही विप्र फिरत हम खोजत तेहि। एक झन सीता के पति रहेन, ओहू जंगल में आइस, ओहू ल चोरा के लेके गे। बड़ा अद्भुत लीला भगवान के बात। तो हनुमान जी ल एक बात किथे कि अब अतका ल तो मोर ल पूछ डरे महाराज, है ना? अब आपके ल बता कि ते कोन अस महाराज किस, भगवान कथे महाराज। और ओतकी देर भगवान हनुमंत लाल जी महाराज अपन वास्तविक स्वरूप में आके भगवान के चरण में गिर गे। काबर? संसार में परमात्मा ला हम जैसे अज्ञानी भूल सकथन, लेकिन सर्वस्व जगत के मालिक अपन दास ला, अपन सेवक ला भूल जाए, अपन भक्त ला भूल जाए, ये कभी नहीं हो सके महाराज। तब उही बात ला दोनों हाथ जोड़ के हनुमान जी कथे कि एक मंद मोहवश कुटिल हृदय अज्ञान, पुनि प्रभु मोहि बिसारिहौ दीनबंधु भगवान। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। भगवान हनुमान जी कथे, भगवान, एक तो मैं मंद हूँ, तो कहे कैसे मंद? तब वो मंद बुद्धि वाला नहीं, ये तो ज्ञानियों में अग्रगण्य है, वो कोई मंद। तो कहे ये पवन के पुत्र है और पवन मंद होता है। जब पवन धीरे धीरे चलथे त सब ला सुहाथे, हुरहा बवंडर रथे त कोनो ल भाथे गा, आंखी कान में धुर्रा निकलथे। एक मैं मंद, दूसरा कहे मोहवश, मैं मोह के बस में हूँ, काबर सुग्रीव बात मान के आपके भेद ले बर आए। और वो जीव हे, और जीव के बस में जे हो जाए, तिही ल मोह कहे जाथे। और उही मोह के बस में मैं हूँ महाराज। तो कहे जे संसार के कोई देव जेकर कोई कुछ नहीं कर सके, ऐसे हनुमंत जी महाराज ने कहे, माया मोह ग्रसित कर सके? नहीं, ये नहीं हो सके। तब भगवान श्री राम जी कथे, और वही बात ला कथे कि भगवान, संसार में आप तो प्रेम के मूर्ति हो। जब जब भगत प्रेम के पुकार करथे कि प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। अजी अपना मान भले टल जाए पर भक्त का मान न टलते देखा। ये परमात्मा हो, लेकिन आज ये दास ला कैसे भुला गया? यही बात हनुमंत लाल जी महाराज कहना चाहते हैं। आओ एक भजन और तत्पश्चात गुरुदेव से मैं निवेदन चाहूँ, अंतिम भजन के साथ आप सबसे विदा लेबो, काबर जाना बहुत दूर है और क्षमा चाहथन दाई हो, बहुत कम समय आप ला हम देवा है, काबर हमन ला बहुत दूर अभी सट्ठी में जाना है और 7 अइसने बज गए, जात ले 8 बज जाही और सगा मन आजकल जानथो असकट रथे, है नहीं, पहली सट्ठी। चलिए, एक बार आप सबसे निवेदन, और ये हमारे लिए बड़ी, हमारे सनातन धर्म की जीत है कि भारत का प्राण आज भारत में प्रतिष्ठित हो गया है। वो परमात्मा सर्वेश्वर राम जो सबके हृदय में वास करते हैं। बोल सियावर रामचंद्र की जय, जय श्री राम। आवाज हमर मन तक नहीं आती। भजन तभे आखिरी करबो जब आप एक बार जोरदार जयकारा लगाओ, जय जय श्री राम। चलिए, भाव के साथ, भजन के साथ फिर आप सबसे विदाई। ला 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 हो। हे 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 हे। ला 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 ला। हो। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति हृदय म समाए ना। राम तोर भक्ति हृदय म समाए ना। तन झूम जाए ना, राम मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, राम मन गुनगुनाए ना। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति हृदय म समाए ना। राम तोर भक्ति हृदय म समाए ना। तन झूम जाए ना, राम मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, राम मन गुनगुनाए ना। पाँव धोवत मा केवट तर गे, भवसागर तर जाए। पाँव धोवत मा केवट तर गे, भवसागर तर जाए। तोर कृपा ले सब हा तर गे, जिनगी के भाग जगाए। तोर कृपा ले सब हा तर गे, जिनगी के भाग जगाए। हो, हो, पाँव धोवत मा केवट तर गे, भवसागर तर जाए। पाँव धोवत मा केवट तर गे, भवसागर तर जाए। तोर कृपा ले सब हा तर गे, जिनगी के भाग जगाए। तोर कृपा ले सब हा तर गे, जिनगी के भाग जगाए। मन ला मिलाबो, तन ला रंगाबो, बैतरणी तर जाबो ना। तन ला रंगाबो, बैतरणी तर जाबो ना। अंतिम भजन हे दाई हो, आप सबसे निवेदन, चलिए दोनों हाथ ऊपर उठा, नहीं उठाओगे? अब भैया मन से भी निवेदन है, दोनों हाथ ऊपर उठा के ताली बजा के आनंद लेना है, है नहीं? हाँ, गांव गांव होथे तरिया, गांव गांव होथे कुआं, अउ जे राम के नाम में ताली नहीं बजे, तेकर मुड़ी में होही खसखस ले जुआं। ईमानदारी से बताओ। चलो, दोनों हाथ ऊपर उठा के भाव के साथ ताली के संग आनंद लेने। बोले सियावर रामचंद्र की। तोर कृपा ले सब हा आथे भवसागर तर जाए। तोर कृपा ले सब हा आथे भवसागर तर जाए। ऋषि मुनि सब देवधामी मन तोर जी गुण ला गाए। ऋषि मुनि अउ देवधामी मन तोर जी गुण ला गाए। हो, तोर कृपा ले सब हा आथे भवसागर तर जाए। तोर कृपा ले सब हा आथे भवसागर तर जाए। ऋषि मुनि सब देवधामी मन तोर जी गुण ला गाए। ऋषि मुनि अउ देवधामी मन तोर जी गुण ला गाए। मन ला रंगाबो, तन ला झुमाबो, बैतरणी तर जाबो ना, मन ला रंगाबो, बैतरनी तर जाबो ना। हाय। सब झन उचाए बर तो उचात हे भैया, लेकिन भैया मन पाछू में बैठे हवे ते भैया मन नहीं उचात, दीदी मन तो उचातेच हवे। सादर भैया मन से घलोक निवेदन, जेकर कना दो ठोक हाथ हवे, अउ जेकर कना एको ठोक नहीं रही ते मन काला बजाही। चलाइए प्यार भरी। हो ला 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 ला। जय हो। मन नइ माने ए मोरे राघो, सुरता आथे तोर। मन नइ माने ए मोरे राघो, सुरता आथे तोर। दिल के दर्द ला किसे बतावं, आजा रघुवीर मोर। दिल के दर्द ला किसे बतावं, आजा रघुवीर मोर। हो, मन नइ माने ए मोरे राघो, सुरता आथे तोर। मन नइ माने ए मोरे राघो, सुरता आथे तोर। दिल के दर्द ला किसे बतावं, आजा रघुवीर मोर। दिल के दर्द ला किसे बतावं, आजा रघुवीर मोर। मन ला मिलाबो, तन ला रंगाबो, बैतरनी तर जाबो ना। मन ला झुमाबो, बैतरनी तर जाबो ना। हाय, तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना, रामा मन गुनगुनाए ना, प्रभु मन गुन, प्रभु मन गुनगुनाए ना। सियावर रामचंद्र शंकर।